एक ॿी अहम ख़बर ॾियूं कराची खां। कराची अदालत क़त्ल केस में सज़ा ख़िलाफ़ MQM अॻवान आमिर ख़ान ऐं आफ़ाक़ अहमद जी अपील मंज़ूर करे वरिती आहे। ख़बर ॾियूं पिया अदालत 12 सालनि बाद आमिर ख़ान ऐं आफ़ाक़ अहमद जी सज़ा कालादम करार ॾेई छॾी आहे। अदालत उमिरि क़ैद जी सज़ा ख़िलाफ़ MQM अॻवाननि जूं अपीलूं मंज़ूर करे वरितियूं आहिनि। पुलिस जो चवणु आहे त MQM अॻवान आमिर ख़ान ऐं आफ़ाक़ अहमद ते मोहम्मद फारूक खे क़त्ल करण जो इल्ज़ाम हुयो। एक भेरो ॿीहर खे अहम ख़बर ॾियूं। कराची जी अदालत क़त्ल केस में सज़ा ख़िलाफ़ MQM अॻवान आमिर ख़ान ऐं आफ़ाक़ अहमद जी अपील मंज़ूर करे वरिती आहे। ख़बर ॾियूं पिया अदालत 12 सालनि बाद आमिर ख़ान ऐं आफ़ाक़ अहमद जी सज़ा कालादम करार ॾेई छॾी आहे। अदालत उमिरि क़ैद जी सज़ा ख़िलाफ़ MQM अॻवाननि जूं अपीलूं मंज़ूर करे वरितियूं आहिनि। पुलिस जो चवणु आहे त MQM अॻवान आमिर ख़ान ऐं आफ़ाक़ अहमद ते फारूक खे क़त्ल करण जो इल्ज़ाम हुयो। इन हवाले सां कराची खां धरती TV न्यूज़ जो रिपोर्टर इसहाक सर्की लाइन ते मौजूद आहे। जी इसहाक, आगाह कजो। जी बिल्कुल फजीर ॾिसो, सिंध हाई कोर्ट में MQM अॻवान आहे आमिर ख़ान ऐं MQM हक़ीक़ी जो सरबराह आफ़ाक़ अहमद उन्हनि जी दरख़्वास्त ते ॿुधणी थी आहे, जंहिंमें अदालत पारां 12 सालनि खां पोइ जेको आहे केसनि ते जेको फ़ैसिलो आहे उहो ॿुधाए छॾियो आहे, जंहिंमें तफ़सीली फ़ैसिलो ॿुधायो वियो आहे त उहो फैसलाबाद में ॿुधायो वेंदो। अदालत पारां उमिरि क़ैद जी सज़ा जे ख़िलाफ़ जेकी अपील हुई उहा मंज़ूर करे वरिती आहे, जॾहिं त अदालत पारां आमिर ख़ान ऐं आफ़ाक़ अहमद जी जेकी उमिरि क़ैद जी सज़ा हुई उनखे कलदम करार ॾेई छॾियो आहे, जॾहिं त ॿई जेके जवाबदार आहिनि उन्हनि जेको MQM कारकुन फारूक खे क़त्ल करण जो इल्ज़ाम हुयो। जांच ऑफिसर जो चवणु आहे तंहिंखां पोइ मक़तूल फारूक जेको हुन ॿिया साथी मिली करे 19 जून ते 1992 में लांढी वारे इलाइक़े में हुनखे अगवा कयो हुयो। तंहिंखां पोइ जवाबदार जे चवण ते जेको आहे मोहम्मद फारूक खे क़त्ल कयो हुयो, जॾहिं त प्रोसिक्यूटर पारां जेको गवाह हुआ उन्हनि खे अदालत में आणण ताईं नाकाम थी चुको हो। तंहिंखां पोइ जेको जांच ऑफिसर आहे उन पारां इहो ॿुधायो वियो त का बि इन हवाले सां जेकी साबिती आहे उहा नाहे मिली सघी, जॾहिं त जवाबदार जे ख़िलाफ़ जेको आहे प्रोसिक्यूटर पारां जेके इल्ज़ाम आहिनि उहे साबित करण में नाकाम थी चुका आहिनि, जॾहिं त जवाबदारनि जे ख़िलाफ़ लांढी थाणे में जेको केस हुयो उहो दाख़िल हुयो। जी ठीकु आहे, वॾी महिरबानी सहाक, अव्हां तफ़सील ॾिना।